हेलो। हाँ। अरे रमेश, कठे छे? अरे यार, बी राजे कबाड़ी की साली का छोरा की जलवा में जाबा की तैयारी कर रियो छूं, और तू ये काई बेकी बेकी बातां कर रियो छे? साला बावळो गो काई, मैं रमेशो कोन बोल रियो, मैं तो विष्णु बोल रियो छूं, विष्णु। अच्छा। अरे काई बताऊं यार गणेश, हाल हुयो तो कोनी खैर बावळो, पण अगर ऐ ढंग रिया कोनी तो थोड़ा दिन में बावळो भी हो जाऊंला। अरे होलो काई, हो गो क बावळो, अबार तो रमेशो रमेशो कर रियो छो और अब गणेशो गणेशो करबा लाग गो। तू तो ये बता थारे हो गो काई, साला मन तो बता, मारा सूं क्यूं गेलो निकलेलो तो जरूर निसारूंला। अच्छा। बता दी, अरे यार, थे ही गेलो निकालता तो कंदाड़े गेलो निकाल देता, पण थे तो सब आप आप की सोचो छो, कदे मारी भी सोचे छो काई? अरे यार, माथो खराब मत कर, बात काई छे, बात तो बता, इयां ही काको गेलो निकलवावलो तू? अरे तू काई घर का गोदड़ा गेलो निकाल लो काई, तू गेलो निकाल लो। कजोड़ बताणो वे तो बता, नी मैं फोन काट रियो छूं। अच्छा। अरे साला तन सतुनो कोनी काई, 30 साल हो गया, हाल ताणी तो रंडुओ बैठो छूं, साथ का सबका ब्याह होगा, छोरा छोरी होगा। अरे बांके मायने कत्ता ही तो यान का छे, ज्याकी लुगायां के दो दो तीन तीन छोरा छोरी हुआ, ऑपरेशन तगात करा ली, मारो कोई सतुनो ही कोनी। अरे जा रे यार कजोड़, आछी टेंशन करी ब्याव की, हो जाएलो यार ब्याव तो। अच्छा। हाल ताणी तो थारी उम्र ही काई हुई छे, हाल ताणी तो तू यां जटक जवान लागे छे। अरे काका जवान चार यार, गोडा तो पूरा जवाब दे दिया यार, तन जवानी सूझ री छे, फेर काई बुढ़ापा में होलो काई ब्याव? कजोड़ वो खेबो करे छे, भगवान के घर देर छे पण अंधेर कोनी, हो जाएलो यार ब्याव, तू सबर राख, सबर का फल मीठा हो छे। अच्छा। अरे काई घंटा होए छे काई यार, सबर का फल मीठा, इते 30 साल होगी जख मराता। जब थारा जणा बावड़ी गांडा को ब्याव हो सके छे, तो फेर मारो क्यों कोनी हो? मैं तो साला थाकी ज्यां कोई की बाण बेटी माले नीत भी कोनी टिका। अरे ओए रे कजोड़, पेली तो ये बता, कुण की हो? अरे मैं कुण की बाण बेटी माले नीत खराब करियो? बावड़ी ने छे एक तो फेर छे काई, तू साला काल परसों तो मावड़ो सामने बकरियां चरावो छो चड्डे के माय। अरे तो पटेल, तू कोन चराए छो काई? अरे साला मार कन क्यों पोल खुलावे छे? तो तू छे, अगर थारा मई लखण होता तो थारो ब्याव कोन हो जातो काई? बस बस रे बादे, क्यों पोल खुलावे छे मावड़े कन सारी? साला तावड़ी छोरी छेड़बा की आदत तो शुरू से ही गंदी छी। आपां स्कूल में पढ़े जाता जणा भी तू छोरे के सारा दिन चुटके भरतो रे। अरे ओए रे कजोड़, औकात में रेर बात कर, आ लखणां तो तू ब्याव करवाई लेलो काई? अरे नी वेलो ब्याव, पण साला थाकी ज्यां कदे गंदा काम तो कोनी करया मैं। अर जी दिन यार को ब्याव होलो ने जणा थाके तड़ी लगाबा सूं डटे भी कोनी। थे चाहे कत्ता ही थोड़ा खोल लीजो। चल ठीक छे बेटा, देखां मैं भी देखूं छूं कि आ लखणां तू कियां ब्याव करे छे। ए जा, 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 साली लपोड़, थारे बाप में दम हुए तो रो कर बता दीजे। चल ठीक छे कजोड़, अब तो तू ब्याव कर री बता दीजे। अरे कठे जा रे छे? अरे बी राजा कबाड़ी ने फोन कर, नट दे कि विष्णु कोन आयलो थारी साली के। अब तो वो भी कजोड़ की ऐसी तैसी कर री आवलो।